राम राम सारे भाण भाइयां ने। बहुत बढ़िया वीडियो लेकर आई हूँ। हे राम, बना दे सारे काम मेरे भी, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई भी भाई कुछ नहीं करता। तो भई बहुत बढ़िया वीडियो लेकर आई हूँ मेरी बाहणां खातर, मेरी बेटियां खातर। हर औरत की बोला यही कहाणी। तो भाई उन औरतां खातर या वीडियो है। सारी कह्या करै भई हाथ की पांच उंगली हो हैं, ये भी बराबर नहीं होती, तो सारी औरत भी एक समान नहीं होती। कोई किसी हो है, कोई किसी हो है, लेकिन कुछ हद तक आज गिरी हुई भी औरत हो रही है। मैं नहीं कहती कि सारी एक सी हो हैं, लेकिन मैं उन बाहणां की बात करूँ हूँ जो तड़के 4 बजे उठकर रात ने 11 बजे ती मशीन की तरियां काम करे हैं और फिर भी उस घर में उसकी इज्जत नहीं होती। मैं उन बाहणां की बात करना चाहूँ हूँ जो मेरी बाहण बेटी तड़के की चाह तै लेकर रात के दूध तई का जो सफर है तय करे हैं, उसके बावजूद घर में उननै इज्जत नहीं मिलती। ताने मिले हैं कि सारा दिन रोटी तोड़े है, काम कुछ करती नहीं। उसकी तो मेरी बाहणां की, उन बाहणां की तो छुट्टी भी नहीं होती। इतवार की कहना, इतवार की तो छुट्टी हो जा, ना इतवार की छुट्टी होती। लत्ते, जूते, खाणा पीणा, दवाई बूटी, सबका पूरे तरीके तै ख्याल रखने के बावजूद भी औरत एक नौकरानी बनकर रह जा है। वा सिर्फ दो प्यार के बोलां खातर भी तरस जा है, उसती कोई दो प्यार के बोल नहीं बोला। जब बड़े नहीं बोलेंगे तो बालक फिर बड़्यां की सीख पकड़े हैं। फिर जुकर माँ का हाल घर में हुआ है, जुकर औरत का हाल घर में हुआ है, माँ बाप जिस तरियां माँ ने राखा है, बालक फिर न्यू सोचे है माँ तो फिर उस्से हिसाब की होगी। डांटे जा हैं, धमकाए जा हैं, काम ले जा हैं, बस वा अपने आप ने लाचार समझ के न्यू सोच ले है कि बस मैं तो काम करण की मशीन हूँ, इसते ज्यादा कुछ नहीं हूँ। वा दो प्यार के बोलां खातर तरस जा है। मेरी उन बाहणां खातर मैं बात करूँ हूँ जो तड़के लागे है मशीन की ढाळां, रात हो जावे है उननै, पर उननै सांस नहीं आंता। रसोई में बड़ के पसीना बहा के सारयां का पेट भर के जब वे हाथ पे अपने रोटी धरे हैं, जब वे रोटी खा हैं, जब वे रोटी खाण लाग जावे, उस टाइम पे उननै वे ताने सुणन नै मिले हैं, जिसनै सुन के वा भूख भी उसकी बाज जावे। तो उन बाहणां खातर कहूँ हूँ कि जिसका तळे रोटी और ऊपर आंसू हैं, उन बाहणां खातर मैं या वीडियो बनाना चाह रही हूँ कि के मतलब घर में जब बहू आवे है, वा बहू लक्ष्मी बन के आवे है कि बिना तनख्वाह की थारे घर की नौकरानी बन के आवे है? क्यों उस घर की, दूसरे घर तै आई हुई बेटी की इज्जत क्यों नहीं करी जाती? क्यों उसती वो आदर सम्मान नहीं दिया जाता जो तम अपने घर की बेटी तई दो हो? क्यों उस तई वो आदर सम्मान नहीं मिलता जिसकी वा हकदार है? क्या वा सिर्फ एक काम करण की मशीन है, या फिर वा मतलब सिर्फ थारे लत्ते कपड़े धोण की, थारे और सारी जरूरतां नै पूरी करण खातर, थारे बालकां नै पाळण खातर, थारे बालक पैदा करण खातर, थारी वंश बेल चलाण खातर, या फिर थारे घर की नौकरानी बणन खातर सिर्फ पैदा हुई थी? उधर तो माँ बाप ने पैदा करके नै ब्याह दी, घाल दी, आगे इस उम्मीद पे कि आगले किसे मिलेंगे, आगल्यां ने फिर उसकी गेला बहुत बढ़िया करया कि वह उस तै भी नहीं होते, उसकी कोई इच्छा नहीं होती, उसकी कोई पसंद नापसंद नहीं होती, या उसका कई बार मन नहीं कर रहा खाणा बनाण का, या कई बार उसका काम करण का मन नहीं कर रहा, कई बार बीमार भी हो जा, बीमार होते हुए भी वा परिवार का पूरा का पेट भर दे है, खेतां का काम करे है, भैंस्यां का काम करे है, खेत में तै ल्या भी रही है, गेर भी रही है, धार भी काढ़ रही है, सारा काम, झाड़ू पोछे तै लेकर बर्तन बुहारी, हर चीज, भांडे मांजेगी, रसोई में पसीने बहावेगी, गर्मी हो सर्दी हो, उसकी छुट्टी नहीं होती। सारा काम करने के बावजूद भी बेड पे बैठे बैठे या खाट पे बैठे बैठे ऑर्डर चलावेंगे, इब या बना के ल्या, इब या बना के ल्या, इब या चीज बना के ल्या, इब या भुंडी बना दी, या अच्छी नहीं बनाई, इसमें नमक कम है, इसमें चीनी ज्यादा है, इसमें फलाणा है, इसमें टिमकाणा है। सिर्फ या सुणन खातर एक औरत पैदा हुआ है। उसके कोई सपने नहीं होते, उसकी कोई इच्छा नहीं होती, उसका खुद का कोई जीण का मतलब वो नहीं होता कि वो खुद भी तो जीना चाहती होगी, वो खुद भी तो उड़ान भरना चाहती होगी। मैं नहीं कहती कि तम उसके इसी गुलाम बना कर रखो भाई, कुछ तो होता होगा कि मतलब उसके धोरे बैठो, उसकी बात करो, वो दो शब्द प्यार के सुणन खातर तरस जा है कि दो प्यार के बोल कोई बोलेगा तेरी गेल्या, जो भी बोलेगा उसने खाऊ पाड़ू रखेगा। उन आदमियां खातर मैं या बात कहूँ के तम अपने घर की बेटी ने भी न्यू खाऊ पाड़ू राख्या करो, जिस तरियां दूसरे घर की आई होड़ बेटी ने अपने घर की तम नौकरानी बना लो हो। थारी बेटी अगर दूसरे घर में जावा है ब्याह कर कर, वो उसने भी नौकरानी बना दे तो तम भाज लोगे केस करण खातर। उन बाहणां खातर मैं या बात कहूँ हूँ कि मतलब वह बाहण के सिर्फ बेचारी खून पसीना बहाण खातर रहे हैं, सिर्फ बालक पालन खातर रहे हैं या कुणबे ने पालन खातर हैं। काम करण में कोई बुराई नहीं है, अपना घर चलाण में कोई बुराई नहीं है, लेकिन आदमी और औरत जिंदगी के गाड़ी के दो पहिए हैं, इन दोनों पहिया के बिना गाड़ी चलेगी नहीं। पर वह दोनों पहिया का इसका मतलब यो नहीं है कि एक के पहिए पे बोझ दिया जावे, बराबर में दूसरा पहिया ना, तो बराबर बराबर हक होना चाहिए हर चीज का। मैं नहीं कहती कि गलत यूज करो उसका, लेकिन मतलब कुछ तो हक होता होगा, कुछ तो उसने भी रिलैक्स होने का जी करता होगा, उसका भी कोई टाइम होगा, उसने भी तो कोई छुट्टी मिलनी चाहिए, उसने भी तो वो मान सम्मान मिलना चाहिए जिसकी वह चल रहा है इब कि पड़ोस में अगर बहू किसी की नौकरी लाग रही है, बाहर फैक्ट्रियां में जा है या कोई धंधा करके ल्यावे है, किसी दुकान पर लाग रही है या काम काज करके बाहर तै पीसा कमा के ल्यावे है, तो अपने घर की औरत ने भाज के न्यू कह देंगे, "तू सारा दिन घरां पड़ी रह, फ्री की रोटी तोड़े, फलाने की बहू ने देख ले, कमा के ल्यावे है।" वह कमा के जरूर ल्यावे है, वो अपने बालकां तै टाइम नहीं देती, अपने परिवार तै टाइम नहीं देती, उसने घटी बधी तै कोई मतलब नहीं, वह सिर्फ तड़की जावेगी, सांझ का आवेगी, इस तै न्यारा वह कुछ नहीं करती। वह पीसे कमा के ल्यावे है। जै थारी बहू तड़के 4 बजे तै लेके 11 बजे ती जो काम करे, वह फ्री में काम करे है, और वह जित काम करके ले आवे है, उड़े तो वह पीसे लेके आवे है। तो थारी सोच कित चली गई? तम भी दे दो ना फिर अपनी बहू तई काम करण के रुपये, पर नहीं दोगे, कहोगे कि या भी, इसका भी तो हिस्सा है घर में, इसकी भी तो जिम्मेवारी है। उस टाइम पर वह जिम्मेवारी आ जा है, और उस टाइम पर वह जिम्मेवारी कड़े चली जा है, जब काम धाम छोड़ के, बैग टांग के और बाहर जब नौकरी करण ते ही बहू चली जा है, वह बढ़िया लागे। जब खुद के घर की बहू नौकरी करण लाग जा, फिर वह भूंडी लागण लाग जा है। जिसकी बहू नौकरी करे है, उसते जाकर पूछो, उनकी नौकरी करे है, वो उनका मैटर है, थारी नहीं करती, थारे घर का काम करे, वो थारा मैटर है। तम अपनी ना राजी रखो ना, वह अपनी ना रख लेंगे, तमने उन तै के लेना। दूसरे ने देख के अपने घर की बहू की इज्जत तारना या बेइज्जती करना या निरादर करना कड़े ते ही सही है, कड़े का न्याय है यू? क्यों करया करो तम बेइज्जती? पड़ोस में तो कोई बहू गलत चाल जाएगी, फिर अपनी बहू ने कहेंगे, "वा भाजगी, इस पर भी नजर राखियो, कदे या भी योए काम करते।" शर्म नहीं आती या बात कहंती आणा? गलती कोई करे, भुगते कोई। दूसरे की बहू, दूसरे की छोरी कुछ औगण कर देगी या कुछ कांड कर देगी या कुछ भी कर देगी, तो के कहेंगे? "फलाण्या की छोरी ने कर दिया, फलाण्या की बहू ने कर दिया, इस पर भी नजर रखो, कदे या भी गलत काम कर दे।" सारी लुगाई एक सी हो। हाँ, फिर तो भाई थारी माँ भी तो उसमें आगी, थारी बाहण भी उसमें आगी, लुगाई तो वा भी है, वह भी तो समाज का हिस्सा है, वह भी तो समाज में है। माँ बाहण अपनी सब न बढ़िया लागे है, पर दूसरे बिराणी जाए सब न भूंडी लागे है। जरूरी थोड़ी ना कि पड़ोस की बहू भाजगी तो थारी भी भाजेगी, जरूरी नहीं है या। पड़ोस की घर नहीं बसा री तो थारी नहीं बसावेगी, या बात जरूरी नहीं है। मेरे भाई, जो है उसमें सब्र करना सीखो। दूसरे की थाली में घी ज्यादा लाग्या करे, और फिर वा बात बताऊं, दूसरे की थाली का घी खाण ते जी करे ना तो छेरे भी लाग जाया करे। या भी बात समझ में आनी चाहिए, थारे दिमाग में बैठा लिया करो। अपने घर की बहू बेटी की इज्जत करया करो। जब तम अपनी बेटी ने लक्ष्मी मानो तो बहू ने लक्ष्मी क्यों नहीं मानते? अपनी माँ ने तम इतना आदर दो तो अपनी बहू ते आदर क्यों नहीं देते? क्यों थारी बाहण और थारी माँ अव्वल नंबर पर रहे हैं, उनका दर्जा थारे लिए बहुत ऊंचा हुआ है, क्यों थारी बहू का दर्जा थारे लिए नीचा हुआ है? क्यों अपनी बहू की नाड़ पर पां धर के तम न्यू सोचो हो कि मतलब इसने जितना दुखी करेंगे उतना ही थारे में मतलब हर चीज वो हो जाएगी कि थारे घर में सुख शांति सब कुछ आ जाएगा। लेकिन घर की लक्ष्मी ने दुखी करके किसी के घर में सुख शांति नहीं आती। मानू हूँ कि बहुत सारी औरत गलत काम करे है, गंदा काम करे है, दूसरी औरतां ने उनके प्रति सुनना पड़ जा है कि वो उसने यो काम कर दिया तो तम भी इसी होगी। कि एक भैंस अगर गार में धस रही है, 100 भैंसां के बीच में लकड़ेगी तो वो 100यां ने नहीं ना, तो कम से कम 80यां ने तो धांस के लकड़ेगी। कुल मिला के बात याड़े आ जा है कि दूसरे का करया कुकर्म हम क्यों भोगे, मेरी बाहण क्यों भोगे? जो बाहण तड़की 4 बजे मशीन की तरह काम करण लागे है, 11 बज जा है, उनने 5 मिनट की टीवी देखण की फुर्सत नी, वो ये काम करेंगी। बात गेला यो, जब भी रोटी लेके बैठेंगी, यो ही ताना। तले रोटी होंगी, ऊपर आंसू होंगे। आधी भूख तो आपे मिट जा है। पसीना बहा के रोटी बनाओगी रसोई में, सारया का पेट भर देगी, सारे खा लेंगे। जब खुद लेकर रोटी बैठेगी, उस टाइम पे कलेश होगा। ना वा खाण की रहती, ना वा बगाण की रहती। तो मैं या बात कहना चाहूँ हूँ कि घर की लक्ष्मी, घर की बहू घर की लक्ष्मी हो है कि फ्री की नौकरानी हो है, थारी सुनन खातर हो है। कितनी आधी उम्र तो उसकी उआं गुजर जाएगी, बुढ़ापे में औलाद नहीं ढंग के काम करेगी, फेर अरे फेर के करोगे? और जब बुढ़ापे में थारे टूट जाएंगे ना, तब ना फिर वा याद आवेगी कि म्हारी। तम क्यों भूल जाओ हो कि मतलब औरत थारे घर की सुख शांति, बरकत, सब कुछ हो है, थारे घर की लक्ष्मी हो है। जब वा ब्याह करके आवे है, उसने के कहो हो तम कि मतलब हम था लक्ष्मी लेके जा हां, बहू नहीं, हम लक्ष्मी लेके जा हां। फिर घरां आते आण वा दासी क्यों बन जावे है? क्यों उसती वो आदर सम्मान नहीं मिलता जिसकी वा हकदार होवे है? एक दिन बहू बीमार हो जाएगी ना, जो बहू घरेलू हैं, जो काम करे हैं, उन खातर या वीडियो है। भाई सारी लुगाइयां खातर या वीडियो नहीं है कि जो बाहर टांग टांग पर हांडे है, उन खातर या वीडियो बिल्कुल भी नहीं है। लेकिन जो मेरी बाहण घरां काम करे हैं, तड़के 4 बजे तै 11 बजे ती, जो कती चाकी की तरियां माँ जुकर चाकी में गेहूं पिस्या करे, नू पिसे जा हर, फिर ऊपर तै सुने जा होरां की बदली भी कि उसने यो कांड कर दिया, उसने यो कर दिया, कि तू भी कर सके है यो काम, क्योंकि लुगाई सारी एक सी हो है। या बात हमेशा उनने हर मोड़ पर सुननी पड़ेगी, हर कदम पर सुननी पड़ेगी। तो उन भाइयां खातर मैं एक बात कहूँ, जब ब्याह के ल्याए थे, जब तक एक होते कि लक्ष्मी बना के ल्याए हैं, घर आते वा दासी बन जावे है। अपनी बहू तई तम मान सम्मान नहीं दे सकते, दूसरे की बहुआं के तम चर्चे अपनी बहू के आगे करो, दूसरे की तमने बढ़िया लागे, दूसरे की भाग जावे तो सही कि वा भागी, उसमें गुण थे, या वा उन्हें लव मैरिज कर ली, या उसने कोई पसंद कर लिया, या फिर कुछ भी है, लेकिन खुद की बहू खातर तम के कदम ठाओ हो? दूसरे की भाज जाएगी, नू कहेंगे, वा भाजगी तो तू भी भाजेगी, उसने यू गलत काम कर दिया, तू भी करेगी। दूसरे की ने के कहेंगे, भाजगी तो सही हो गया, पीछा छूट गया अगली का, बहुत काम करे थी। फिर अपनी ने ताने क्यों देओ हो? समझ का फर्क है मेरे भाई। अगर समझ में आ जा तो ज्ञान, और ना समझ में आ जा तो बकवास। या बात है, हर घर की, हर तीसरे घर की या कहानी है। बहुत सारी मेरी बाहण इसी हैं जो अपने प्रति हो रहे अत्याचार के खिलाफ आवाज नहीं उठा सकती। बस वो अपने एक कॉम्प्रोमाइज कर ले हैं कि बस यो है मेरा गुजर बसर है, इस तरिया मेरा काम चाल्या रहेगा, ना फिर हम बात खत्म। लेकिन दो शब्द प्यार के सुनन खातर उनके कान तरस जा हैं। चाहवे के है मैं थारे पे? पहरण ने लत्ते मिल जाओ, खाण ने रोटी मिल जाओ, थारा प्यार मिल जाओ, इस तै ज्यादा तो वे कुछ नहीं चाहती। मान सम्मान चाहवे हैं, वे थारे बस की बात सै कोन देना। अगर मान सम्मान दे दो ना, तो एक टाइम भूखी भी रह ले औरत, वा है औरत। तो भाइयो, वीडियो बढ़िया लागे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। और मेरी बाहणा तै मैं एक बात कहना चाहूँ हूँ, थोड़ा सा टाइम अपने खातर भी काढ़्या करो। मैं नहीं कहती कि बाहर जाण आली लुगाई कुछ कर सके हैं, घरां रह के भी अपना माइंड सेट कर सके हैं। और भाई, अपना जिस काम में थारी रुचि हो, अपना काम करण में कोई शर्म नहीं होती, कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता। दूसरी बात, आदमी जरूरी नहीं है कि आदमी आदमी कमा सके है, लुगाई भी कमा सके है, लुगाई भी कमा जाणे है। लेकिन आजकल कुछ माहौल इसा खराब हो रहा है कि जिस माहौल में हम सारी औरतें एक डंडे के आगे हाक राखी हैं कि भई सारी एक सी हो हैं, उस कारण कुछ समाज में हमारी जो छवि खराब हुई है, उन लुगाइयां के कारण जो लुगाई अश्लील काम करे हैं, कांड करे हैं, भाग जा हैं, लिव इन रिलेशन में रहे हैं, उनके कारण म्हारे जिसी घरां रहण आली औरतां ने या चीज़ फेस करनी पड़े है। तो भाई, मैं जो उन भाइयां ते या बात कहूँ हाथ जोड़ के, भई अपने घर की औरतां ने इतनी भी मत गिराया करो कि वह इसा कदम ठा लें कि वह फिर थारे ते इतनी दूर चली जाए कि फिर तम देखण भी नहीं पाओ। तो मेरे भाइयों, इसा मत करया करो, अपने घर की लक्ष्मी ने लक्ष्मी बना कर रख्या करो। देखो, काम तो कर्म हो है, काम करण तै कोई छोटा बड़ा नहीं होता, ना कोई काम छोटा बड़ा होता है। लेकिन मान सम्मान तो एक बहुत बड़ी चीज है। वो मान सम्मान ना मिला तो फिर जिंदगी में जीण का फायदा ही के है? जब आदमी धोरे जो अपना मान सम्मान हो, वो ही नहीं मिल्या, जबकि जिसके घर में हम काम कर रहे हैं, उस म्हारे ती आदर नहीं दे सकता, म्हारे ती वो दो शब्द प्यार के नहीं बोल सकता, तो उस घर में काम करण का भी के फायदा? फिर तो आदमी अधमर्या हो जा, जिंदे जी मरण आला काम हो जावे है। तो मेरे भाइयों, इसा काम मत करया करो कि जिंदे जी किसे ने मारो। तो वीडियो अच्छी लागे मेरी बाहणां ने, तो सारियां ने हाथ जोड़कर राम राम, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो।